केरा शरीफ लॻ थगाणो बुलसार में मरहूम रईस काशिफ अनवर लगारी की याद में पहिरियों हथड़ी वॉलीबॉल टूर्नामेंट थी गुजरियो, जंहिंमें इलाइक़े वासियुनि तोड़े राम जे शौक़ीननि पारां भरपूर शिरकत करे टूर्नामेंट में थगाणे बुलसार जे 8 टीमुनि हिस्सो वरितो। तमाम बेहतरीन मुकाबले बाद कामरान बुलसार क्लब जी टीम फाइनल जी ट्रॉफी पंहिंजे नाले करे वरिती। विनर टीम ऐं रनर टीम खे ट्रॉफी कैश इनाम ॾिना विया, जॾहिं त साबिक़ा ज़िले काउंसिल मेंबर रियाज़ खान लगारी, वॾेरो मोहम्मद अली नाहियो, अली रज़ा बुलसार चीफ गेस्ट तौरु मुक़रर कया विया। आयल महिमाननि खे अरसलान मुमताज़ लगारी, आसिफ अनवर लगारी पारां सिंध जी सकाफ़त अजरक जा तोहफ़ा पिणु पेश कया विया। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।